सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 11 सितंबर संत विनोबा भावे के जन्मदिन हे। उनकरा सत सत नमन। 20 किलोमीटर से बेसी दूरी करे पर अब लगत टोल टैक्स। राहुल गांधी के अमेरिका में आरक्षण वाला देल बयान पर राजनीति हो गेलक गरम। समस्तीपुर से पूर्व डिप्टी सीएम तेजस्वी यादव आभार यात्रा के कैलन शुरुआत। राम भजन गायक कन्हैया मित्तल कांग्रेस में शामिल न होतन। दिल्ली बीजेपी विधायक राष्ट्रपति से आग्रह कैलन कि दिल्ली में राष्ट्रपति शासन लगावल जाए। सांसद उपेंद्र कुशवाहा कहलन कि कॉलेजियम सिस्टम के लेके रालोमो करत आंदोलन। मदनपुर के गोलू अपन बाप से मांगल 10 लाख के फिरौती। सनकी बाप आरा के मिल्की गांव में पत्नी, बेटी आउ अपन 10 महीना के बेटा के खंती घोंप के कर देलक हत्या। बांका के तालाब में डूबे से 5 गो लड़की के मौत हो गेल। सब लोग कर्मा स्नान करे गेलन हल। मणिपुर के हालत अभियो ठीक न हे। 3 जिला में लगावल गेल कर्फ्यू। इजरायली हमला में गाजा के 40 आदमी के है मौत के खबर। इजराइल लेबनान पर भी कैलक है हमला। यूक्रेन रूस पर ताबड़तोड़ 144 ड्रोन से कैलक हमला। रूस दावा कैलक कि वो 20 गो ड्रोन के मार गिरौलक। वियतनाम में बाढ़ से अबले 87 आदमी के है मौत के खबर। बृहस्पति के करीब नासा अगला महीना भेजत यान। गुरुआ के राजन गांव में ड्रोन से कैल गेल नैनो उर्वरक के छिड़काव। मोहनपुर में सड़क पर हर चला के लोग धान के रोपनी करके जतौलन विरोध। टाटा वंदे भारत ट्रायल रहल सफल, बाकी गया के बंधुआ टनकूपा भी कोई गाड़ी पर चला देलक पत्थर, खिड़की के शीशा फूट गेल। पितरपक के लेके 17 तारीख से गया शहर में ट्रैफिक व्यवस्था बदल जाए। गया जी के हड़ताल पर गलन 112 पुलिस वाहन के सभे ड्राइवर। सड़क हादसा में बथानी के दूगो सहोदर भाई के हो गेल दर्दनाक मौत। और अब कुछ खेल के समाचार। पैरा ओलंपिक विजेता सभे के देश लौटे पर होइल भव्य स्वागत। अमेरिकी फुटबॉल कप्तान एलेक्स मॉर्गन लेलन संन्यास। बारिश के चलते अफगानिस्तान और न्यूजीलैंड के बीच खेले जाए वाला टेस्ट मैच न हो सकल। मैदान पंखा से लोग सुखा रहलन हल। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।